चूड़ी लहठी बारी बिंदिया हार का कोरी, चूड़ी लहठी बारी बिंदिया हार का कोरी, जब घर ही नहीं खबामल तो सिंगार का करी, जब घर ही नहीं खला जा तो सिंगार का करी। और त लूर लक्षण देखियो पागला जाई दिन पर दिन आय सिंगार का कली थी। माने घर में पुआ पूरी के लोर घोर के धइल बा ए दुआ के तो आवता तो जीजवा में रखने उरावता तो होली के दिन के ना आवेला अपन साली से होली खेले खाती के रानी होली पे 4-5 दिन न बा हो काय खाती होली 4-5 दिन बा कोया हो पागल आदमी का जानता कि होली 4-5 दिन बा आज होली हो आज हो हां जाते रंग होली पुआ पूरी बना ले के तब होली खेले के हमहू खेला तू खेले तार मर्दो खेली चलो घर में छन तरानी चल किनारी तर माई के बतार को नचबू ना सास माई तन की नाच उतार चला तू ही छोटी चुकी बच्चा बड़ को माई दूध पिए तब नाचे भम अच्छा नाचब गाओ हम नाचब रानी नाचब के सौ पुआ पूरी बनवा ली फुसला के अरे फिसकी बरंडी में उनई के मजा जमन मजा बा पौआ में फिसकी बरंडी में उनई के मजा जमन मजा बा पौआ में अरे असली होली होला रे छोरकी उनकी बिहार के गौवा में असली होली होला रे पगली यूपी बिहार तोहरा लेखा दे मीना रगड़ देवलिया में आगवाड़ा पिछवाड़ा कूल ये डांस के स्टेप बेली डांस कइलो तू का जाने बेली डांस के स्टेप पता बा खाना के स्टेप नहीं के पता सरवा तो न कौन हमरा गांव भर में हमरा से हाथ मिला बरे खस्सी के चुस्ता खाई खस्सी के होली के दिन हां साथ में 5000 में किनी है सर छोड़ते ना लोकन ऐसा पैसा करी कौन चीज कमी नहीं खे हमरा जाए दे दे 5000 सरवा तो नहीं ना ढेर हमारा रंगदार हो से साला सिक्सर निकालबो ना तो मर गांव में धुआं उठ जाई खस्सी के चुस्ता खाई ओकरे बाद होली मनाई देखिया सुतनी के पागलाइल बानी रहुआ बताई त हई पिल्ला उठैले बानी गोदी में हां ई का कहतले हो जी मार ले बोलू का हाथ धुपे हां होई देखो दो खस्सी ले लाई खस्सी 5000 में 10 1 रुपया ना छोड़तड़ हई खस्सी ह हां ढेरे रहुआ चढ़ा लेल बानी पिल्ला हटे बे भौजी तर दिनौनी अगलो तब तर लौकत नहीं खे खस्सी हमसे कैसे दुकान खस्सी ले लाई तो रहुआ के काट के बना के खाई हां एकदम बहुत बढ़िया से फ्राई करो के गरम मसाला में बड़का हांडा बैठी के दिन ना रहुआ सब ना पौरा गेल बने सफा ए भौजी नहीं जा तोहरा ना बुझाता 2 पैक ढेर मार लेलू का कोनी भौजी लाल पर धइल बोल का आई हो राम राम लाज शरम नहीं खेला लाल परी मांगता नी ए भौजी हमके लगा तो मार लेबो 2 पैक ओइसे तक कम लोग तो खस लेबो सब पिल्ला खाता आई हो राम तो जी के खियाई बन चारा लिया के भूसा गेहूं आटा खियाई चल घर तो नतियु के बेटा इसने ना रहता तेरा पागल से बियाह भई रही तब पिया तला नहीं से पगली के साथ धरा देल बस नतियु ले ले बड़ा गोदी में पिल्ला आ कहता खसी चुस्ता खाई जा खा नतियु से मुंह पोनिया लाले ला ए गौरा हमरो के चाही पोनिया लाले ला ए गौरा हमरो के चाही कहावा के होए हो सिलावतिया सिलावती ओ अरे कहावा के हो दरी पुलान हो आए कहावा के हो दरी पुलान आंगन में पीछेली हलदिया गुड़िया हाय सवत खाली हरदी पीसेला गाना गवाई कि घर में जाके हरदी पीस के सब्जी छौंकाई हैं तू तो साफा छिनार हो बड़ा गांव घर के आदमी सब कहेला ठीक कहेला है पतो संग नाश्ता तरला जे बा हो होली में त बने कुछ होली में सब माफ होला हो जोहर में सब्जी छौ कटहर के सब्जी बनी पूरी संग कितना निक लागी रन जा फिर आइब ना एजे लया हो पुआ छान के फिर दुआ गाना याद को के आइबो सुना ना होली आई लही बतर की यही में जोगिरा घरवा बाली सब मंटुआ बो
आया दिनेश बाबू दुनु संग जा नाचा ना त 4 गो गाड़ दिए तार पतोइया आवा ना यार बड़ाई में ना चल पागल बे त कुछ होली मना आदमी कुछ न ते बौराइल बन न त आके आ धीर से अबीर लगा के बहाना गाल छुअता न सब हैं एगो लइका बा दो गालवा केन का बाना भइल बाटे सब ओइ हो बा ओइ मैं की हरी माई न दे अरे डार्लिंग देखो खस्सी लाए 5000 का इसको फ्राई करके चूस्ता निकाल के मुर्ख दो पहले नंबर त हम डार्लिंग नाही तोर माई हई आ दूसर का नंबर उ पिल्ला ह खसी ना हरे नतिया ना रे मैं ऐसे मत खस्सी का पैसा 5000 देनी है ओके पहले नंबर त तू पहले लाल पर इतना मरले देख भाई हम तो के चिन्ह में भुला गए लेकिन खस्सी की नाम नहीं भुलाए खस्सी ले देख ए नतिउ तार कौन जे रहना ह सजी जा झगरुआ वाला संग न तो खाली बैठ मरनी है जा ओकरा चढ़ैले बाड़े आज होली हटे तोरा के ना पिलवा खसी नजर आता फेंक ना रे माई के बहुत बढ़िया से गरम मसाला बाजार से जाई लिए ले था बना हां डार्लिंग खसी हां नहीं खस्सी ले लो नहीं बाजार से एक काट के ना छोटी छोटी गोरे को कसम पड़े खसिया के अभी छोटी गो बरानी 5000 के भोसड़ो अर्धांगनी हौ त पियले में त तोहरो नासावा भइल बा का ला दोगलावा रानी माई तो मरते भी आए तू मार दे जाऊ ठीक कइला से मार को बकर बिलाइल बना घर से केन का हम देख रानी पिल्ला खा के चूचा ची में चल जाई चिन्नई मैं ढील पाल बन सोकर मेरे मैया पिल्ला हमके 5000 में रानी 5000 पोसल जाओ पैसा देले वाले 5000 रुपया के करा दुकान पे गोरले पता बाप पियला में ए बामल साजी के जाइबो क दुआरी पे हो गए भोलरी भाजे से पहले हो गए बोकर दुआर पे हम ही हगला से 5000 रुपया वसूलो जी ए माई रे तब जानता पियला में हमके ठग न देल बन स डुबुक कैसे करे जनी को ए बारे तो गलऊ हम तारा के कहि ना कि पैसा रुपया हमके द हम जाइब दुकान पर लेके आई मुर्गा मछली त पियला में पहुंचल ह काश बोरिया हम न बनी रे मुगरा मसरी से तिए ला देना घरे तू तो चुप रह जाय द मैं आज के बाद दाद ना पियो हम तोरा के बार बार समझाई ना बबुआ शरीरियो खराब पैसो खराब आई 5000 रुपया देले बड़ा उहो खराब लेकिन तू तो बात मानबे ना अरे पोसो खजानवा तो पोसा जानवा उघार दिहले राजा जी तो पोल खजानवा सौसे बदनवा उघार दिहले राजा जी अके अकवरिया दू चार बोहरिया घुमाई दिहले जैसन बाल ओइसन तोहार मिलल बिया संगत पुआ बनल बनी दू गो पुआ छान के बहरिया के नाचतिया फिर जाती है दू गो पुआ छान के बहरिया के नाचतिया तू ले लेके आ गइल खस्सी के चक्कर में ले छोड़ा जहां से लेके बड़े काहे जो ए जे पालल जाई पाल पोसल जाई रानी एकर एको का गोल तू बा नतिया के बेटा पतुआ पागल बिया त काहे गो भय है जन भड़ुआ गो जन्मल बा कोखी में उ पिया करे तू घती पालवे सम पैदा क के हमके बहुत देली सकारे ए रानी मुइया से तसला करवावे चन्नी चलबू कि ना घर तसला हो फैसला खा ले चल 5000 हमारा हुए जाके दुकानिया पर से 5000 रुपया लेके आओ ओके ले जो पकड़ के ओके अच्छा ठीक बा जाते नती 5000 के कीमत जान तला 5 रुपया भर पियाला में दोगला उ